ये वीडियोन एदालदन और तेंगना की एन प्रयास नना लगदन का इन्ना नम्है जो सरना अड्डा रई, सरना अड्डा नमा गे बहुत दव ले माहौल कमना की जरूरत रई। नाम दव दव माहौल कमओत और दव दव लेखा आलर गे एरना नू हूँ बढ़िया लगना चाही, कछनखरना नू हूँ बढ़िया लगना चाही और काला बरआ गे हुरमी गे दव लगना चाही। सरना और चाला अड्डा नू खुशी खुशी बरना चाही। इन्ना एन चाला अड्डा नू एरदन का नम्है जो धर्म भाई बहिन गर कानर आर केवल नमा गे ई चीजन ध्यान रअना रई कि शांत स्वभाव से रअना रई और शांत से बिनती, भजन और प्रार्थना गुट्ठी और दव दव प्रवचन गुट्ठी नन्ना चाही। दव दव कछनखरना चाही। नाम बिनती गा नन्दत एकदम शांत स्वभाव से, लेकिन जब भजन मना हेलरी आ बीरी एकदम मनखा लेखा या नाद लेखा एकदम लड़ना लेखा मना हेलरदत। तो यही सब जो माहौल रई, आ माहौल से हूँ बहुत आलर नमन ती गिच्छा काला बेद्दा हेलनर। जो तर्क वितर्क ननू आलर या जो समझदार या कोहा आलर गे अन्ने लग्गी कि इसन पूजा पाठ मल मना लक्की रई, कुछ और ही मना लक्की रई, एन्ने टाइप ही आलर एरनर और अन्ने नाम काम नन्दत। तो इन्ना होरमा आलर जितना भी जैसे पूरनर गुट्ठी या भरनी गुट्ठी बारी आर हूँ थोड़ा सा ना कंट्रोल नना। और कोशिश नना कि अपना अपना जो चुट्टी गुट्ठिन रई अदिन हूँ थोड़ा सा बढ़िया से हेअर की बरा, खुला अम्बा बरा। खुला बरचकन ती एन्देर मनी कि मतलब बहुत जल्दी निंग्है भरनी बनो और चुट्टी गने गुट्ठी पूरा हेलनर तो आद मतलब कुछ शैतानी शक्ति भी ज्यादा अटैक ननी। ने सम्हड़ा ओंगनर आर का सम्हड़ा ओंगनर, बाकी बहुत आलर पोलनर सम्हड़ा आर मइय्याँ दुख तकलीफ बरई। से ले एरना नू हूँ नम्है समाज ता आलर एकासे एकासे दव लेखा किचरी गुट्ठी कूरर की बरदर या बरनर तो कितना दव ले लग्गी। से लेखम नम्है हरकत भी अन्नेम लगना चाहिए। ये मला कि भजन शुरू मंजा और बेदम पूरना और ना डेगना, ललना, नलना। तो एन्ने नू हूँ नम्है जो सरना स्थान की जो खूबसूरती रई, आ खूबसूरती कम मन्नुम काली। से ले होरमा कुँड़ुख़र या होरमा सरना धरम मनु आलारिन एन चाहोन का एन्नेम दव लेखा और स्मूथ और सुंदर से शांत स्वभाव से बिनती भजन नना से। और समाज ता आलर एरा पूजा पाठ नू कानर तो कितना इत्मीनान से शांत स्वभाव से रअनर, बढ़िया से रअनर। नाम असन धर्मेसिन पूजा नना केरकादत, चाला आयोन पूजा नना केरकादत, चाला आयो सन नाम कत्था तेंगा केरकादत, तो शांत से और दव दव कत्थन तेंगा से। असन नाद भूत और बहुत सारे उल्टा सीधा कन लड़ाक थोड़ी केरकादत जे। ओन्टा ओन्टा आलर एकदम मनखा लेखा, एकदम अड़िया मनखा लेखा, एकदम लड़आ हेलरनर या अड़गिया मनखा लेखा कछनखरआ हेलरनर कि एनिम हुरमी रअदन। तो एन बहुत सारे अन्ने आलरिन चाहोन का एन्ने आलर कुँड़ुख़रिन भय या डर अम्बा पैदा नना। नाद भूत, धर्मेस गही जो शक्ति के सामने एन्दरा हूँ मल्ला। से ले धर्मेसिन और चाला मइय्याँ आयोन पूरा विश्वास नना और अदिगही शक्ति हुरमिन ती कोहा शक्ति, सर्वशक्तिमान रई। और अदिन दव लेखा बिनती नना, भजन नना, दव दव कछनखरआ और ज्यादा ज्यादा शांत रअना की कोशिश नना, ताकि नम्है चाला अड्डा हूँ दव लेखा और सुंदर लेखा रओ और एरना नू हूँ बढ़िया लगना चाहिए, उफड़ कपड़ मल मन्ना चाहिए। बहुत बहुत आलर गा एन्ने अइसन प्रदर्शन नन्नर की अम्बा बआ और एन्ने प्रदर्शन के चलते भी चाला टोंका नू बहुत सारे आलर मल बरनर गुट्ठी। मल नम्है माहौल बना लक्की रई। तो एंग्है कत्था अगर दव लग्गा लगी तो होरमा कुँड़ुख़ारिन या चाला टोंका नू कालो आलारिन होरमारिन बओन की जरूर कमेंट्स ननके और तेंगके और एन्ने माहौल नन्ना गे नीम हूँ पहल नना और होरमारिन तेंगा गुट्ठी बआ गुट्ठी। जरूर नाराज मनोर, लेकिन जो उभरनी गुट्ठी बरई आरिन हूँ थोड़ा सा बआ की भाई कंट्रोल नना। चुट्टी गुट्ठिन कम से कम हेअर की बरा या चुट्टी गुट्ठिन समटअर की बरा, अंदाजी बरचकन ती हूँ दव मल लग्गी। तो एन्ने माहौल कमआ गे नमा गे होरमर गे कोशिश नन्ना चाहिए, ताकि नम्है सरना समाज पूजा पाठ भी शुद्ध और पवित्र और अच्छा मना लग्गी रई। इन्ना प्रार्थना बिनती मंजा लगी, सदा पूजा मना लगी, तो नमा सदा टाइप की व्यवहार भी रअना चाहिए, सदा टाइप की हरकत भी रअना चाहिए। ये नहीं मला कि असन बहुत सारे उफड़ कचड़, डेगा डेगी और हल्ला उल्ला, हाँ हो, लड़ाई झगड़ा मन्ना लेखा असन गुल गाल नन्नर तो दव ले मा लग्गी। से ले एन बाचोन के होरमर दव माहौल कमआ गे दव लेखा कत्थन कछनखरआ, दव कत्थन आयोन तेंगा, चाला आयोन दव दव कत्थन तेंगा, धर्मेसिन तेंगा। ताकि जय धर्मेस।